श्री शनि अष्टोत्तर शतनामस्तोत्रम् शनिबीजमन्त्रः। ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनैश्चराय नमः। शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने शरण्याय वरेण्याय सर्वेशाय नमो नमः। सौम्याय सुरवन्द्याय सुरलोकविहारिणे सुखासनोपविष्टाय सुन्दराय नमो नमः। घनाय घनरूपाय घनाभरणधारिणे घनसारविलेपाय खद्योताय नमो नमः। मन्दाय मन्दचेष्टाय महनीयगुणात्मने मर्त्यपावनपादाय महेशाय नमो नमः। छायापुत्राय शर्वाय सरतूणीरधारिणे चरस्थिरस्वभावाय चञ्चलाय नमो नमः। नीलवर्णाय नित्याय नीलाञ्जननिभाय च नीलाम्बरविभूषाय निश्चलाय नमो नमः। वेद्याय विधिरूपाय विरोधाधारभूमये भेदास्पदस्वभावाय वज्रदेहाय ते नमः। वैराग्यदाय वीराय वीतरोगभयाय च विपत्परम्परेशाय विश्ववन्द्याय ते नमः। गृध्नवाहाय गूढाय कूर्माङ्गाय कुरूपिणे कुत्सिताय गुणाढ्याय गोचराय नमो नमः। अविद्यामूलनाशाय विद्यास्वरूपिणे आयुष्यकारणाय अपदुद्धर्ते च नमो नमः। विष्णुभक्ताय वसिने विविधागमवेदिने विधिस्तुत्याय वन्द्याय विरूपाक्षाय ते नमः। वरिष्ठाय गरिष्ठाय वज्राङ्कुशधराय च वरदाभयहस्ताय वामनाय नमो नमः। ज्येष्ठापत्नी समेताय श्रेष्ठाय मितभाषिणे कष्टौघनाशकर्याय पुष्टिदाय नमो नमः। स्तुत्याय स्तोत्रगम्याय भक्तिवश्याय भानवे भानुपुत्राय भव्याय पावनाय नमो नमः। धनुर्मण्डलसंस्थाय धनदाय धनुष्मते तनुप्रकाशदेहाय तामसाय नमो नमः। अशेषजनवन्द्याय विशेषफलदायिने वशीकृतजनेशाय पशूनां पतये नमः। खेचराय खगेशाय घननीलाम्बराय च काठिन्यमानसायार्य गणस्तुत्याय ते नमः। नीलच्छत्राय नित्याय निर्गुणाय गुणात्मने निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। धीराय दिव्यदेहाय दीनार्तिहरणाय च दैन्यनाशकरायार्य जनगण्याय ते नमः। क्रूराय क्रूरचेष्टाय कामक्रोधकराय च कलत्रपुत्रशत्रुत्वकारणाय नमो नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। इत्थं शनैश्चरायेदं नाम्नामष्टोत्तरं शतं प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात्। प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात्। श्री शनि अष्टोत्तर शतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। नवग्रहपीडाहरैस्तोत्रम्। सिन्दूरारुणरक्ताङ्गः कर्णान्तायतलोचनः सहस्रकिरणः श्रीमान् सप्ताश्वकृतवाहनः गभस्तिमाली भगवान् शिवपूजापरायणः। करोतु मे महाशान्तिं ग्रहपीडां व्यपोहतु जगदाप्यायनकरो ह्यमृताधारशीतलः। सोमः सौम्येन भावेन ग्रहपीडां व्यपोहतु पद्मरागनिभानेन देहेनापिङ्गललोचनः। अंगारकः शिवे भक्तो रुद्रार्चनपरायणः
रुद्रसद्भावसम्पन्नो रुद्रध्यानैकमानसः ग्रहपीडाभयं सर्वं विनाशयतु मे सदा कुङ्कुमच्छविदेहेन चारुद्युत्कर्तः सदा शिवभक्तो बुधः श्रीमान् ग्रहपीडां व्यपोहतु धातु चामीकरच्छायः सर्वज्ञानकृतालयः बृहस्पति सदा कालमीशानार्चनतत्परः सोऽपि मे शान्तिचित्तेन परमेण समाहितः ग्रहपीडां विनिर्जित्य करोतु विजयं सदा हिमकुन्देन्दुतुल्याभः सुरदैत्येन्द्रपूजितः शुक्रः शिवार्चनरतो ग्रहपीडां व्यपोहतु भिन्नाञ्जनच्चयच्छायः सरसक्तनयनद्युतिः शनैश्चरः शिवे भक्तो ग्रहपीडां व्यपोहतु नीलाञ्जननिभः श्रीमान् सैहिकेयो महाबलः शिवपूजापरो राहुग्रहपीडा व्यपोहतु धूम्राकारो ग्रहकेतुरैशान्यां दिशि संस्थितः वर्तुलोऽतीव विस्तीर्णलोचनैश्च विभीषणः पलासधूम्रसङ्कासो ग्रहपीडापकारकः घोरदंष्ट्राकरालश्च करोतु विजयं मम खड्गकेटकहस्तश्च वरेण्यो वरदः शुभः शिवभक्तश्चाग्रजन्मा ग्रहपीडां व्यपोहतु एते ग्रहा महात्मानो महेशार्चनभाविताः शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः नवग्रहपीडाहरस्तोत्रं सम्पूर्णम् अश्वत्थस्तोत्रम् श्रीनारद उवाच अनायासेन लोकोऽयं सर्वान् कामान् वाप्नुयात् सर्वदेवात्मकं चैकं तन्मे ब्रूहि पितामह ब्रह्मोवाच शृणुदेवमुने स्वत्थं शुद्धं सर्वात्मकं तरुं यत्प्रदक्षिणितो लोकः सर्वान् कामान् समश्नुते अश्वत्था दक्षिणे रुद्रः पश्चिमे विष्णुरास्थितः ब्रह्मा चोत्तरदेशस्थः पूर्वे त्विन्द्रादिदेवताः स्कन्धोपस्कन्धपत्रेषु गोविप्रमुनयस्तथा मूलं वेदाः पयो यज्ञाः संस्थिता मुनिपुङ्गव पूर्वादिदिक्षु संज्ञाता नदी नदसरोऽब्धयः तस्मात् सर्वप्रयत्नेन ह्यश्वत्थं संश्रयेद्बुधः त्वं क्षीर्यफलकश्चैव शीतलस्य वनस्पते त्वामाराध्य नरो विन्द्या दैहिकामुष्मिकं फलं चलद्दलाय वृक्षाय सर्वदाश्रितविष्णवे बोधिसत्त्वाय देवाय ह्यश्वत्थाय नमो नमः अश्वत्थ यस्मात् त्वयि वृक्षराज नारायणस्तिष्ठति सर्वकाले अथः श्रुतस्त्वं सततं तरूणां धन्योऽसि चारिष्टविनाशकोशी क्षीरदस्त्वं च येनेह येन श्रीस्त्वां निसेवते सत्येन तेन वृक्षेन्द्र मामपि श्रीर्निसेवताम् एकादशात्मरुद्रोऽसि वसुनाथशिरोमणिः नारायणोऽसि देवानां वृक्षराजोऽसि पिप्पल अग्निगर्भः समीगर्भो देवगर्भः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो यज्ञगर्भो नमोऽस्तु ते आयुर्बलं यशो वर्चः प्रजाः पशुवसूनि च ब्रह्मप्रज्ञां च मेधां च त्वं नो देहि वनस्पते सततं वरुणो रक्षेत् त्वामारादृष्टिराश्रयेत् पीतस्त्वां निसेवन्तां तृणानि सुखमस्तु ते अक्षिस्पन्दं भुजस्पन्दं दुःस्वप्नं दुर्विचिन्तनं शत्रूणां च समुत्थानं ह्यश्वत्थसमयप्रभो अश्वत्थाय वरेण्याय सर्वैश्वर्यप्रदायिने
नमो दुःस्वप्ननाशाय सुस्वप्नफलदायिने मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः। यं दृष्ट्वा मुच्यते रोगैः स्पृष्ट्वा पापैः प्रमुच्यते यदाश्रयाच्चिरज्जीवी तमस्वत्थं नमाम्यहम्। अश्वत्थसुमहाभाग सुभगप्रियदर्शन इष्टकामाश्च मे देहि शत्रुभ्यस्तु पराभवम्। आयुः प्रजां धनं धान्यं सौभाग्यं सर्वसम्पदं देहि देव महावृक्ष त्वामहं शरणं गतः। ऋग्यजुःसाममन्त्रात्मा सर्वरूपी परात्परः अश्वत्थो वेदमूलोऽसा वृषभिः प्रोच्यते सदा। ब्रह्मः गुरुः चैव दरिद्रो व्याधिपीडितः आवृत्य लक्षसङ्ख्यं तत् स्तोत्रमेतत् सुखी भवेत्। ब्रह्मचारी हविष्यासि त्वदः सायी जितेन्द्रियः पपोपहतचित्तोऽपि व्रतमेतत् समाचरेत्। एकाहस्तं द्विहस्तं वा कुर्याद् गोमयलेपनम् अर्चेत् पुरुषसूक्तेन प्रणवेन विशेषतः। मौनी प्रदक्षिणां कुर्यात् प्रागुक्तफलवाग् भवेत्। विष्णोर्नामसहस्रेण ह्यच्युतस्यापि कीर्तनात् पदे पदान्तरं गत्वा करचेष्टा विवर्जितः। वाचा स्तोत्रं मनोध्याने चतुरङ्गं प्रदक्षिणम् अश्वत्थः स्थापितो येन तत्कुलं स्थापितं ततः। धनायुषां समृद्धिस्तु नरकात् तारयेत् पितॄन् अश्वत्थमूलमाश्रित्य शाकान्नोदकदानतः। एकस्मिन् भोजिते विप्रे कोटिब्राह्मणभोजनम् अश्वत्थमूलमाश्रित्य जपहोमसुरार्चनार्थ अक्षयं फलमाप्नोति ब्रह्मणो वचनं यथा। एवामाश्वासितोऽश्वत्थः सदाश्वासाय कल्पते यज्ञार्थं छेदिते स्वत्थे ह्यक्षयं स्वर्गमापुनीयात्। छिन्नो येन वृथा स्वस्थश्छेदिता पितृदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः। अश्वत्थस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीशनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रम्। शनिबीजमन्त्रः। ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनैश्चराय नमः। शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने शरण्याय वरेण्याय सर्वेशाय नमो नमः। सौम्याय सुरवन्द्याय सुरलोकविहारिणे सुखासनोपविष्टाय सुन्दराय नमो नमः। घनाय घनरूपाय घनाभरणधारिणे घनसारविलेपाय खद्योताय नमो नमः। मन्दाय मन्दचेष्टाय महनीयगुणात्मने मर्त्यपावनपादाय महेशाय नमो नमः। छायापुत्राय शर्वाय शरतूणीरधारिणे चरस्थिरस्वभावाय चञ्चलाय नमो नमः। नीलवर्णाय नित्याय नीलाञ्जननिभाय च नीलाम्बरविभूषाय निश्चलाय नमो नमः। वेद्याय विधिरूपाय विरोधाधारभूमये भेदास्पदस्वभावाय वज्रदेहाय ते नमः। वैराग्यदाय वीराय वीतरोगभयाय च विपत्परम्परेशाय विश्ववन्द्याय ते नमः। गृध्नवाहाय गूढाय कूर्माङ्गाय कुरूपिणे कुत्सिताय गुणाढ्याय गोचराय नमो नमः। अविद्यामूलनाशाय विद्यास्वरूपिणे आयुष्यकारणाय अपदुद्धर्ते च नमो नमः।
विष्णुभक्ताय वसिने विविधागमवेदिने विधिस्तुत्याय वन्द्याय विरूपाक्षाय ते नमः। वरिष्ठाय गरिष्ठाय वज्राङ्कुशधराय च वरदाभयहस्ताय वामनाय नमो नमः। ज्येष्ठापत्नी समेताय श्रेष्ठाय मितभाषिणे कष्टौघनाशकर्याय पुष्टिदाय नमो नमः। स्तुत्याय स्तोत्रगम्याय भक्तिवश्याय भानवे भानुपुत्राय भव्याय पावनाय नमो नमः। धनुर्मण्डलसंस्थाय धनदाय धनुष्मते तनुप्रकाशदेहाय तामसाय नमो नमः। अशेषजनवन्द्याय विशेषफलदायिने वशीकृतजनेशाय पशूनां पतये नमः। खेचराय खगेशाय घननीलाम्बराय च काठिन्यमानसायार्य गणस्तुत्याय ते नमः। नीलच्छत्राय नित्याय निर्गुणाय गुणात्मने निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। धीराय दिव्यदेहाय दीनार्तिहरणाय च दैन्यनाशकरायार्य जनगण्याय ते नमः। क्रूराय क्रूरचेष्टाय कामक्रोधकराय च कलत्रपुत्रशत्रुत्वकारणाय नमो नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। इत्थं शनैश्चरायेदं नाम्नामष्टोत्तरं शतं प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात् प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात्। श्री शनि अष्टोत्तर शतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। नवग्रहपीडाहरैस्तोत्रम्। सिन्दूरारुणरक्ताङ्गः कर्णान्तायतलोचनः सहस्रकिरणः श्रीमान् सप्ताश्वकृतवाहनः गभस्तिमाली भगवान् शिवपूजापरायणः। करोतु मे महाशान्तिं ग्रहपीडां व्यपोहतु जगदाप्यायनकरो ह्यमृताधारशीतलः। सोमः सौम्येन भावेन ग्रहपीडां व्यपोहतु पद्मरागनिभानेन देहेनापिङ्गललोचनः। अङ्गारकः शिवे भक्तो रुद्रार्चनपरायणः रुद्रसद्भावसम्पन्नो रुद्रध्यानैकमानसः। ग्रहपीडाभयं सर्वं विनाशयतु मे सदा कुङ्कुमच्छविदेहेन चारुद्युत्कर्तः सदा। शिवभक्तो बुधः श्रीमान् ग्रहपीडां व्यपोहतु धातुचामीकरच्छायः सर्वज्ञानकृतालयः। बृहस्पति सदा कालमीशानार्चनतत्परः सोऽपि मे शान्तिचित्तेन परमेण समाहितः। ग्रहपीडां विनिर्जित्य करोतु विजयं सदा हिमकुन्देन्दुतुल्याभः सुरदैत्येन्द्रपूजितः। शुक्रः शिवार्चनरतो ग्रहपीडां व्यपोहतु भिन्नाञ्जनच्चयच्छायः सरसक्तनयनद्युतिः। शनैश्चरः शिवे भक्तो ग्रहपीडां व्यपोहतु नीलाञ्जननिभः श्रीमान् सैहिकेयो महाबलः। शिवपूजापरो राहुग्रहपीडा व्यपोहतु धूम्राकारो ग्रहकेतुरैशान्यां दिशि संस्थितः। वर्तुलोऽतीव विस्तीर्णलोचनैश्च विभीषणः पलाशधूम्रसङ्काशो ग्रहपीडापकारकः। घोरदंष्ट्राकरालश्च करोतु विजयं मम खड्गकेटकहस्तश्च वरेण्यो वरदः शुभः। शिवभक्तश्चाग्रजन्मा ग्रहपीडां व्यपोहतु एते ग्रहा महात्मानो महेशार्चनभाविताः। शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः। शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः। नवग्रहपीडाहरस्तोत्रं सम्पूर्णम्।
अश्वत्थस्तोत्रम् श्रीनारद उवाच अनायासेन लोकोऽयं सर्वान् कामानवापुनुयात् सर्वदेवात्मकं चैकं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच शृणुदेवमुने स्वत्थं शुद्धं सर्वात्मकं तरुं यत्प्रदक्षिणितो लोकः सर्वान् कामान् समश्नुते। अश्वत्था दक्षिणे रुद्रः पश्चिमे विष्णुरास्थितः ब्रह्मा चोत्तरदेशस्थः पूर्वे त्विन्द्रादिदेवताः। स्कन्धोपस्कन्धपत्रेषु गोविप्रमुनयस्तथा मूलं वेदाः पयो यज्ञाः संस्थिता मुनिपुङ्गव। पूर्वादिदिक्षु संज्ञाता नदी नदसरोऽब्धयः तस्मात् सर्वप्रयत्नेन ह्यश्वत्थं संश्रयेद्बुधः। त्वं क्षीर्यफलकश्चैव शीतलस्य वनस्पते त्वामाराध्य नरो विन्द्या दैहिकामुष्मिकं फलं चलद्दलाय वृक्षाय सर्वदाश्रितविष्णवे बोधिसत्त्वाय देवाय ह्यश्वत्थाय नमो नमः। अश्वत्थ यस्मात् त्वयि वृक्षराज नारायणस्तिष्ठति सर्वकाले अथः श्रुतस्त्वं सततं तरूणां धन्योऽसि चारिष्टविनाशकोशी। क्षीरदस्त्वं च येनेह येन श्रीस्त्वां निसेवते सत्येन तेन वृक्षेन्द्र मामपि श्रीर्निसेवताम्। एकादशात्मरुद्रोऽसि वसुनाथशिरोमणिः नारायणोऽसि देवानां वृक्षराजोऽसि पिप्पल। अग्निगर्भः समीगर्भो देवगर्भः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो यज्ञगर्भो नमोऽस्तु ते। आयुर्बलं यशो वर्चः प्रजाः पशुवसूनि च ब्रह्मप्रज्ञां च मेधां च त्वं नो देहि वनस्पते। सततं वरुणो रक्षेत् त्वामारादृष्टिराश्रयेत् पीतस्त्वां निसेवन्तां तृणानि सुखमस्तु ते। अक्षिस्पन्दं भुजस्पन्दं दुःस्वप्नं दुर्विचिन्तनं शत्रूणां च समुत्थानं ह्यश्वत्थसमयप्रभो। अश्वत्थाय वरेण्याय सर्वैश्वर्यप्रदायिने नमो दुःस्वप्ननाशाय सुस्वप्नफलदायिने। मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः। यं दृष्ट्वा मुच्यते रोगैः स्पृष्ट्वा पापैः प्रमुच्यते यदाश्रयाच्चिरज्जीवी तमश्वत्थं नमाम्यहम्। अश्वत्थसुमहाभाग सुभगप्रियदर्शन इष्टकामाश्च मे देहि शत्रुभ्यस्तु पराभवम्। आयुः प्रजां धनं धान्यं सौभाग्यं सर्वसम्पदं देहि देव महावृक्ष त्वामहं शरणं गतः। ऋग्यजुःसाममन्त्रात्मा सर्वरूपी परात्परः अश्वत्थो वेदमूलोऽसा वृषभिः प्रोच्यते सदा। ब्रह्मः गुरुः चैव दरिद्रो व्याधिपीडितः आवृत्य लक्षसङ्ख्यं तत् स्तोत्रमेतत् सुखी भवेत्। ब्रह्मचारी हविष्यासि त्वदः सायी जितेन्द्रियः पपोपहतचित्तोऽपि व्रतमेतत् समाचरेत्। एकाहस्तं द्विहस्तं वा कुर्याद् गोमयलेपनम् अर्चेत् पुरुषसूक्तेन प्रणवेन विशेषतः। मौनी प्रदक्षिणां कुर्यात् प्रागुक्तफलवाग् भवेत्। विष्णोर्नामसहस्रेण ह्यच्युतस्यापि कीर्तनात् पदे पदान्तरं गत्वा करचेष्टा विवर्जितः। वाचा स्तोत्रं मनोध्याने चतुरङ्गं प्रदक्षिणम् अश्वत्थः स्थापितो येन तत्कुलं स्थापितं ततः। धनायुषां समृद्धिस्तु नरकात् तारयेत् पितॄन्
अश्वत्थमूलमाश्रित्य शाकान्नोदकदानतः एकस्मिन् भोजिते विप्रे कोटिब्राह्मणभोजनम् अश्वत्थमूलमाश्रित्य जपहोमसुरार्चनार्थ अक्षयं फलमाप्नोति ब्रह्मणो वचनं यथा एवामाश्वासितोऽश्वत्थः सदाश्वासाय कल्पते यज्ञार्थं चेदिते स्वत्थे ह्यक्षयं स्वर्गमापुनीयात् छिन्नो येन वृथा स्वस्थश्चेदिता पितृदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः। अश्वत्थस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीशनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रम्। शनिबीजमन्त्रः। ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनैश्चराय नमः। शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने शरण्याय वरेण्याय सर्वेशाय नमो नमः। सौम्याय सुरवन्द्याय सुरलोकविहारिणे सुखासनोपविष्टाय सुन्दराय नमो नमः। घनाय घनरूपाय घनाभरणधारिणे घनसारविलेपाय खद्योताय नमो नमः। मन्दाय मन्दचेष्टाय महनीयगुणात्मने मर्त्यपावनपादाय महेशाय नमो नमः। छायापुत्राय शर्वाय शरतूणीरधारिणे चरस्थिरस्वभावाय चञ्चलाय नमो नमः। नीलवर्णाय नित्याय नीलाञ्जननिभाय च नीलाम्बरविभूषाय निश्चलाय नमो नमः। वेद्याय विधिरूपाय विरोधाधारभूमये भेदास्पदस्वभावाय वज्रदेहाय ते नमः। वैराग्यदाय वीराय वीतरोगभयाय च विपत्परम्परेशाय विश्ववन्द्याय ते नमः। गृध्नवाहाय गूढाय कूर्माङ्गाय कुरूपिणे कुत्सिताय गुणाढ्याय गोचराय नमो नमः। अविद्यामूलनाशाय विद्यास्वरूपिणे आयुष्यकारणाय अपदुद्धर्ते च नमो नमः। विष्णुभक्ताय वसिने विविधागमवेदिने विधिस्तुत्याय वन्द्याय विरूपाक्षाय ते नमः। वरिष्ठाय गरिष्ठाय वज्राङ्कुशधराय च वरदाभयहस्ताय वामनाय नमो नमः। ज्येष्ठापत्नी समेताय श्रेष्ठाय मितभाषिणे कष्टौघनाशकर्याय पुष्टिदाय नमो नमः। स्तुत्याय स्तोत्रगम्याय भक्तिवश्याय भानवे भानुपुत्राय भव्याय पावनाय नमो नमः। धनुर्मण्डलसंस्थाय धनदाय धनुष्मते तनुप्रकाशदेहाय तामसाय नमो नमः। अशेषजनवन्द्याय विशेषफलदायिने वशीकृतजनेशाय पशूनां पतये नमः। खेचराय खगेशाय घननीलाम्बराय च काठिन्यमानसायार्य गणस्तुत्याय ते नमः। नीलच्छत्राय नित्याय निर्गुणाय गुणात्मने निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। धीराय दिव्यदेहाय दीनार्तिहरणाय च दैन्यनाशकरायार्य जनगण्याय ते नमः। क्रूराय क्रूरचेष्टाय कामक्रोधकराय च कलत्रपुत्रशत्रुत्वकारणाय नमो नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। इत्थं शनैश्चरायेदं नाम्नामष्टोत्तरं शतं
प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात् प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात्। श्रीशनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। नवग्रहपीडाहरैस्तोत्रम्। सिन्दूरारुणरक्ताङ्गः कर्णान्तायतलोचनः सहस्रकिरणः श्रीमान् सप्ताश्वकृतवाहनः गभस्तिमाली भगवान् शिवपूजापरायणः करोतु मे महाशान्तिं ग्रहपीडां व्यपोहतु जगदाप्यायनकरो ह्यमृताधारशीतलः सोमः सौम्येन भावेन ग्रहपीडां व्यपोहतु पद्मरागनिभानेन देहेनापिङ्गललोचनः अङ्गारकः शिवे भक्तो रुद्रार्चनपरायणः रुद्रसद्भावसम्पन्नो रुद्रध्यानैकमानसः ग्रहपीडाभयं सर्वं विनाशयतु मे सदा कुङ्कुमच्छविदेहेन चारुद्युत्कर्तः सदा शिवभक्तो बुधः श्रीमान् ग्रहपीडां व्यपोहतु धातुचामीकरच्छायः सर्वज्ञानकृतालयः बृहस्पति सदा कालमीशानार्चनतत्परः सोऽपि मे शान्तिचित्तेन परमेण समाहितः ग्रहपीडां विनिर्जित्य करोतु विजयं सदा हिमकुन्देन्दुतुल्याभः सुरदैत्येन्द्रपूजितः शुक्रः शिवार्चनरतो ग्रहपीडां व्यपोहतु भिन्नाञ्जनच्चयच्छायः सरसक्तनयनद्युतिः शनैश्चरः शिवे भक्तो ग्रहपीडां व्यपोहतु नीलाञ्जननिभः श्रीमान् सैहिकेयो महाबलः शिवपूजापरो राहुग्रहपीडा व्यपोहतु धूम्राकारो ग्रहकेतुरैशान्यां दिशि संस्थितः वर्तुलोऽतीव विस्तीर्णलोचनैश्च विभीषणः पलाशधूम्रसङ्काशो ग्रहपीडापकारकः घोरदंष्ट्राकरालश्च करोतु विजयं मम खड्गकेटकहस्तश्च वरेण्यो वरदः शुभः शिवभक्तश्चाग्रजन्मा ग्रहपीडां व्यपोहतु एते ग्रहा महात्मानो महेशार्चनभाविताः शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः नवग्रहपीडाहरस्तोत्रं सम्पूर्णम्। अश्वत्थस्तोत्रम्। श्रीनारद उवाच अनायासेन लोकोऽयं सर्वान् कामानवापुनुयात् सर्वदेवात्मकं चैकं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच शृणुदेवमुने स्वत्थं शुद्धं सर्वात्मकं तरुं यत्प्रदक्षिणितो लोकः सर्वान् कामान् समश्नुते। अश्वत्था दक्षिणे रुद्रः पश्चिमे विष्णुरास्थितः ब्रह्मा चोत्तरदेशस्थः पूर्वे त्विन्द्रादिदेवताः स्कन्धोपस्कन्धपत्रेषु गोविप्रमुनयस्तथा मूलं वेदाः पयो यज्ञाः संस्थिता मुनिपुङ्गव पूर्वादिदिक्षु संज्ञाता नदी नदसरोऽब्धयः तस्मात् सर्वप्रयत्नेन ह्यश्वत्थं संश्रयेद्बुधः त्वं क्षीर्यफलकश्चैव शीतलस्य वनस्पते त्वामाराध्य नरो विन्द्या दैहिकामुष्मिकं फलं चलद्दलाय वृक्षाय सर्वदाश्रितविष्णवे बोधिसत्वाय देवाय ह्यश्वत्थाय नमो नमः। अश्वत्थ यस्मात् त्वयि वृक्षराज नारायणस्तिष्ठति सर्वकाले अथः श्रुतस्त्वं सततं तरूणां धन्योऽसि चारिष्टविनाशकोशी क्षीरदस्त्वं च येनेह येन श्रीस्त्वां निसेवते सत्येन तेन वृक्षेन्द्र मामपि श्रीर्निसेवताम्
एकादशात्मरुद्रोऽसि वसुनाथशिरोमणिः नारायणोऽसि देवानां वृक्षराजोऽसि पिप्पल अग्निगर्भः समीगर्भो देवगर्भः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो यज्ञगर्भो नमोऽस्तु ते आयुर्बलं यशो वर्चः प्रजाः पशुवसूनि च ब्रह्मप्रज्ञां च मेधां च त्वं नो देहि वनस्पते सततं वरुणो रक्षेत् त्वामारादृष्टिराश्रयेत् पीतस्त्वां निसेवन्तां तृणानि सुखमस्तु ते अक्षिस्पन्दं भुजस्पन्दं दुःस्वप्नं दुर्विचिन्तनं शत्रूणां च समुत्थानं ह्यस्वत्थसमयप्रभो अस्वत्थाय वरेण्याय सर्वैश्वर्यप्रदायिने नमो दुःस्वप्ननाशाय सुस्वप्नफलदायिने मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः यं दृष्ट्वा मुच्यते रोगैः स्पृष्ट्वा पापैः प्रमुच्यते यदाश्रयाच्चिरज्जीवी तमस्वत्थं नमाम्यहम् अश्वत्थसुमहाभाग सुभगप्रियदर्शन इष्टकामाश्च मे देहि शत्रुभ्यस्तु पराभवम् आयुः प्रजां धनं धान्यं सौभाग्यं सर्वसम्पदं देहि देव महावृक्ष त्वामहं शरणं गतः ऋग्यजुःसाममन्त्रात्मा सर्वरूपी परात्परः अश्वत्थो वेदमूलोऽसा वृषभिः प्रोच्यते सदा ब्रह्मः गुरुः चैव दरिद्रो व्याधिपीडितः आवृत्य लक्षसङ्ख्यं तत् स्तोत्रमेतत् सुखी भवेत् ब्रह्मचारी हविष्यासि त्वदः सायी जितेन्द्रियः पपोपहतचित्तोऽपि व्रतमेतत् समाचरेत् एकाहस्तं द्विहस्तं वा कुर्याद् गोमयलेपनम् अर्चेत् पुरुषसूक्तेन प्रणवेन विशेषतः मौनी प्रदक्षिणां कुर्यात् प्रागुक्तफलवाग् भवेत् विष्णोर्नामसहस्रेण ह्यच्युतस्यापि कीर्तनात् पदे पदान्तरं गत्वा करचेष्टाविवर्जितः वाचा स्तोत्रं मनोध्याने चतुरङ्गं प्रदक्षिणम् अश्वत्थः स्थापितो येन तत्कुलं स्थापितं ततः धनायुषां समृद्धिस्तु नरकात् तारयेत् पितॄन् अश्वत्थमूलमाश्रित्य शाकान्नोदकदानतः एकस्मिन् भोजिते विप्रे कोटिब्राह्मणभोजनम् अश्वत्थमूलमाश्रित्य जपहोमसुरार्चनार्थ अक्षयं फलमाप्नोति ब्रह्मणो वचनं यथा एवामाश्वासितोऽश्वत्थः सदाश्वासाय कल्पते यज्ञार्थं छेदिते स्वत्थे ह्यक्षयं स्वर्गमापुनीयात् छिन्नो येन वृथा स्वस्थश्छेदिता पितृदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः अश्वत्थस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीशनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रम् शनिबीजमन्त्रः ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनैश्चराय नमः शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने शरण्याय वरेण्याय सर्वेशाय नमो नमः सौम्याय सुरवन्द्याय सुरलोकविहारिणे सुखासनोपविष्टाय सुन्दराय नमो नमः घनाय घनरूपाय घनाभरणधारिणे घनसारविलेपाय खद्योताय नमो नमः मन्दाय मन्दचेष्टाय महनीयगुणात्मने मर्त्यपावनपादाय महेशाय नमो नमः छायापुत्राय शर्वाय शरतूणीरधारिणे
चरस्थिरस्वभावाय चञ्चलाय नमो नमः। नीलवर्णाय नित्याय नीलाञ्जननिभाय च नीलाम्बरविभूषाय निश्चलाय नमो नमः। वेद्याय विधिरूपाय विरोधाधारभूमये भेदास्पदस्वभावाय वज्रदेहाय ते नमः। वैराग्यदाय वीराय वीतरोगभयाय च विपत्परम्परेशाय विश्ववन्द्याय ते नमः। गृध्नवाहाय गूढाय कूर्माङ्गाय कुरूपिणे कुत्सिताय गुणाढ्याय गोचराय नमो नमः। अविद्यामूलनाशाय विद्यास्वरूपिणे आयुष्यकारणाय अपदुद्धर्ते च नमो नमः। विष्णुभक्ताय वसिने विविधागमवेदिने विधिस्तुत्याय वन्द्याय विरूपाक्षाय ते नमः। वरिष्ठाय गरिष्ठाय वज्राङ्कुशधराय च वरदाभयहस्ताय वामनाय नमो नमः। ज्येष्ठापत्नी समेताय श्रेष्ठाय मितभाषिणे कष्टौघनाशकर्याय पुष्टिदाय नमो नमः। स्तुत्याय स्तोत्रगम्याय भक्तिवश्याय भानवे भानुपुत्राय भव्याय पावनाय नमो नमः। धनुर्मण्डलसंस्थाय धनदाय धनुष्मते तनुप्रकाशदेहाय तामसाय नमो नमः। अशेषजनवन्द्याय विशेषफलदायिने वशीकृतजनेशाय पशूनां पतये नमः। खेचराय खगेशाय घननीलाम्बराय च काठिन्यमानसायार्य गणस्तुत्याय ते नमः। नीलच्छत्राय नित्याय निर्गुणाय गुणात्मने निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। धीराय दिव्यदेहाय दीनार्तिहरणाय च दैन्यनाशकरायार्य जनगण्याय ते नमः। क्रूराय क्रूरचेष्टाय कामक्रोधकराय च कलत्रपुत्रशत्रुत्वकारणाय नमो नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। इत्थं शनैश्चरायेदं नाम्नामष्टोत्तरं शतं प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात्। प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनुयात्। श्रीशनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। नवग्रहपीडाहरैस्तोत्रम्। सिन्दूरारुणरक्ताङ्गः कर्णान्तायतलोचनः सहस्रकिरणः श्रीमान् सप्ताश्वकृतवाहनः गभस्तिमाली भगवान् शिवपूजापरायणः। करोतु मे महाशान्तिं ग्रहपीडां व्यपोहतु जगदाप्यायनकरो ह्यमृताधारशीतलः। सोमः सौम्येन भावेन ग्रहपीडां व्यपोहतु पद्मरागनिभानेन देहेनापिङ्गललोचनः। अङ्गारकः शिवे भक्तो रुद्रार्चनपरायणः रुद्रसद्भावसम्पन्नो रुद्रध्यानैकमानसः। ग्रहपीडाभयं सर्वं विनाशयतु मे सदा कुङ्कुमच्छविदेहेन चारुद्युत्कर्तः सदा। शिवभक्तो बुधः श्रीमान् ग्रहपीडां व्यपोहतु धातुचामीकरच्छायः सर्वज्ञानकृतालयः। बृहस्पति सदा कालमीशानार्चनतत्परः सोऽपि मे शान्तिचित्तेन परमेण समाहितः। ग्रहपीडां विनिर्जित्य करोतु विजयं सदा हिमकुन्देन्दुतुल्याभः सुरदैत्येन्द्रपूजितः। शुक्रः शिवार्चनरतो ग्रहपीडां व्यपोहतु भिन्नाञ्जनच्चयच्छायः सरसक्तनयनद्युतिः। शनैश्चरः शिवे भक्तो ग्रहपीडां व्यपोहतु
नीलाञ्जननिभः श्रीमान् सैहिकेयो महाबलः शिवपूजापरो राहुग्रहपीडाव्यपोहतु धूम्राकारो ग्रहकेतुरैशान्यां दिशि संस्थितः वर्तुलोऽतीव विस्तीर्णलोचनैश्च विभीषणः पलासधूम्रसङ्कासो ग्रहपीडापकारकः घोरदंष्ट्राकरालश्च करोतु विजयं मम खड्गकेटकहस्तश्च वरेण्यो वरदः शुभः शिवभक्तश्चाग्रजन्मा ग्रहपीडां व्यपोहतु एते ग्रहा महात्मानो महेशार्चनभाविताः शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः नवग्रहपीडाहरस्तोत्रं सम्पूर्णम् अश्वत्थस्तोत्रम् श्रीनारद उवाच अनायासेन लोकोऽयं सर्वान् कामानवाप्नुयात् सर्वदेवात्मकं चैकं तन्मे ब्रूहि पितामह ब्रह्मोवाच शृणुदेवमुने स्वत्थं शुद्धं सर्वात्मकं तरुं यत्प्रदक्षिणितो लोकः सर्वान् कामान् समश्नुते अश्वत्था दक्षिणे रुद्रः पश्चिमे विष्णुरास्थितः ब्रह्मा चोत्तरदेशस्थः पूर्वे त्विन्द्रादिदेवताः स्कन्धोपस्कन्धपत्रेषु गोविप्रमुनयस्तथा मूलं वेदाः पयो यज्ञाः संस्थिता मुनिपुङ्गव पूर्वादिदिक्षु संज्ञाता नदी नदसरोऽब्धयः तस्मात् सर्वप्रयत्नेन ह्यश्वत्थं संश्रयेद्बुधः त्वं क्षीर्यफलकश्चैव शीतलस्य वनस्पते त्वामाराध्य नरो विन्द्या दैहिकामुष्मिकं फलं चलद्दलाय वृक्षाय सर्वदाश्रितविष्णवे बोधिसत्त्वाय देवाय ह्यश्वत्थाय नमो नमः अश्वत्थ यस्मात् त्वयि वृक्षराज नारायणस्तिष्ठति सर्वकाले अथः श्रुतस्त्वं सततं तरूणां धन्योऽसि चारिष्टविनाशकोशी क्षीरदस्त्वं च येनेह येन श्रीस्त्वां निसेवते सत्येन तेन वृक्षेन्द्र मामपि श्रीर्निसेवताम् एकादशात्मरुद्रोऽसि वसुनाथशिरोमणिः नारायणोऽसि देवानां वृक्षराजोऽसि पिप्पल अग्निगर्भः समीगर्भो देवगर्भः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो यज्ञगर्भो नमोऽस्तु ते आयुर्बलं यशो वर्चः प्रजाः पशुवसूनि च ब्रह्मप्रज्ञां च मेधां च त्वं नो देहि वनस्पते सततं वरुणो रक्षेत् त्वामारादृष्टिराश्रयेत् पीतस्त्वां निसेवन्तां तृणानि सुखमस्तु ते अक्षिस्पन्दं भुजस्पन्दं दुःस्वप्नं दुर्विचिन्तनं शत्रूणां च समुत्थानं ह्यश्वत्थसमयप्रभो अश्वत्थाय वरेण्याय सर्वैश्वर्यप्रदायिने नमो दुःस्वप्ननाशाय सुस्वप्नफलदायिने मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः यं दृष्ट्वा मुच्यते रोगैः स्पृष्ट्वा पापैः प्रमुच्यते यदाश्रयाच्चिरज्जीवी तमश्वत्थं नमाम्यहम् अश्वत्थसुमहाभाग सुभगप्रियदर्शन इष्टकामाश्च मे देहि शत्रुभ्यस्तु पराभवम् आयुः प्रजां धनं धान्यं सौभाग्यं सर्वसम्पदं देहि देवमहावृक्ष त्वामहं शरणं गतः ऋग्यजुःसाममन्त्रात्मा सर्वरूपी परात्परः अश्वत्थो वेदमूलोऽसा वृषिभिः प्रोच्यते सदा
ब्रह्मः गुरुः चैव दरिद्रो व्याधिपीडितः आवृत्य लक्षसङ्ख्यं तत् स्तोत्रमेतत् सुखी भवेत्। ब्रह्मचारी हविष्यासि त्वदः सायी जितेन्द्रियः पपोपहत चित्तोऽपि व्रतमेतत् समाचरेत्। एकाहस्तं द्विहस्तं वा कुर्याद् गोमयलेपनम् अर्चेत् पुरुषसूक्तेन प्रणवेन विशेषतः। मौनी प्रदक्षिणां कुर्यात् प्रागुक्तफलवाग् भवेत्। विष्णोर्नामसहस्रेण ह्यच्युतस्यापि कीर्तनात् पदे पदान्तरं गत्वा करचेष्टा विवर्जितः। वाचा स्तोत्रं मनोध्याने चतुरङ्गं प्रदक्षिणम् अश्वत्थः स्थापितो येन तत्कुलं स्थापितं ततः। धनायुषां समृद्धिस्तु नरकात् तारयेत् पितॄन् अश्वत्थमूलमाश्रित्य शाकान्नोदकदानतः। एकस्मिन् भोजिते विप्रे कोटिब्राह्मणभोजनम् अश्वत्थमूलमाश्रित्य जपहोमसुरार्चनार्थ अक्षयं फलमाप्नोति ब्रह्मणो वचनं यथा। एवामाश्वासितोऽश्वत्थः सदाश्वासाय कल्पते यज्ञार्थं छेदिते स्वत्थे ह्यक्षयं स्वर्गमापुनुयात्। छिन्नो येन वृथा स्वस्थश्छेदिता पितृदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः। अश्वत्थस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीशन्यष्टोत्तरशतनामस्तोत्रम्। शनिबीजमन्त्रः। ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनैश्चराय नमः। शनैश्चराय शान्ताय सर्वाभीष्टप्रदायिने शरण्याय वरेण्याय सर्वेशाय नमो नमः। सौम्याय सुरवन्द्याय सुरलोकविहारिणे सुखासनोपविष्टाय सुन्दराय नमो नमः। घनाय घनरूपाय घनाभरणधारिणे घनसारविलेपाय खद्योताय नमो नमः। मन्दाय मन्दचेष्टाय महनीयगुणात्मने मर्त्यपावनपादाय महेशाय नमो नमः। छायापुत्राय शर्वाय शरतूणीरधारिणे चरस्थिरस्वभावाय चञ्चलाय नमो नमः। नीलवर्णाय नित्याय नीलाञ्जननिभाय च नीलाम्बरविभूषाय निश्चलाय नमो नमः। वेद्याय विधिरूपाय विरोधाधारभूमये भेदास्पदस्वभावाय वज्रदेहाय ते नमः। वैराग्यदाय वीराय वीतरोगभयाय च विपत्परम्परेशाय विश्ववन्द्याय ते नमः। गृध्नवाहाय गूढाय कूर्माङ्गाय कुरूपिणे कुत्सिताय गुणाढ्याय गोचराय नमो नमः। अविद्यामूलनाशाय विद्यास्वरूपिणे आयुष्यकारणाय अपदुद्धर्ते च नमो नमः। विष्णुभक्ताय वसिने विविधागमवेदिने विधिस्तुत्याय वन्द्याय विरूपाक्षाय ते नमः। वरिष्ठाय गरिष्ठाय वज्राङ्कुशधराय च वरदाभयहस्ताय वामनाय नमो नमः। ज्येष्ठापत्नी समेताय श्रेष्ठाय मितभाषिणे कष्टौघनाशकर्याय पुष्टिदाय नमो नमः। स्तुत्याय स्तोत्रगम्याय भक्तिवश्याय भानवे भानुपुत्राय भव्याय पावनाय नमो नमः। धनुर्मण्डलसंस्थाय धनदाय धनुष्मते तनुप्रकाशदेहाय तामसाय नमो नमः। अशेषजनवन्द्याय विशेषफलदायिने
वशीकृतजनेशाय पशूनां पतये नमः। खेचराय खगेशाय घननीलाम्बराय च काठिन्यमानसायार्य गणस्तुत्याय ते नमः। नीलच्छत्राय नित्याय निर्गुणाय गुणात्मने निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। धीराय दिव्यदेहाय दीनार्तिहरणाय च दैन्यनाशकरायार्य जनगण्याय ते नमः। क्रूराय क्रूरचेष्टाय कामक्रोधकराय च कलत्रपुत्रशत्रुत्वकारणाय नमो नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। इत्थं शनैश्चरायेदं नाम्नामष्टोत्तरं शतं प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनीयात्। प्रत्यहं प्रजपन्मर्त्यो दीर्घमायुरवापुनीयात्। श्री शनि अष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम्। नवग्रहपीडाहरैस्तोत्रम्। सिन्दूरारुणरक्ताङ्गः कर्णान्तायतलोचनः सहस्रकिरणः श्रीमान् सप्ताश्वकृतवाहनः गभस्तिमाली भगवान् शिवपूजापरायणः। करोतु मे महाशान्तिं ग्रहपीडां व्यपोहतु जगदाप्यायनकरो ह्यमृताधारशीतलः। सोमः सौम्येन भावेन ग्रहपीडां व्यपोहतु पद्मरागनिभानेन देहेनापिङ्गललोचनः। अङ्गारकः शिवे भक्तो रुद्रार्चनपरायणः रुद्रसद्भावसम्पन्नो रुद्रध्यानैकमानसः। ग्रहपीडाभयं सर्वं विनाशयतु मे सदा कुङ्कुमच्छविदेहेन चारुद्युत्कर्तः सदा। शिवभक्तो बुधः श्रीमान् ग्रहपीडां व्यपोहतु धातुचामीकरच्छायः सर्वज्ञानकृतालयः। बृहस्पति सदा कालमीशानार्चनतत्परः सोऽपि मे शान्तिचित्तेन परमेण समाहितः। ग्रहपीडां विनिर्जित्य करोतु विजयं सदा हिमकुन्देन्दुतुल्याभः सुरदैत्येन्द्रपूजितः। शुक्रः शिवार्चनरतो ग्रहपीडां व्यपोहतु भिन्नाञ्जनच्चयच्छायः सरसक्तनयनद्युतिः। शनैश्चरः शिवे भक्तो ग्रहपीडां व्यपोहतु नीलाञ्जननिभः श्रीमान् सैहिकेयो महाबलः। शिवपूजापरो राहुग्रहपीडा व्यपोहतु धूम्राकारो ग्रहकेतुरैशान्यां दिशि संस्थितः। वर्तुलोतीव विस्तीर्णलोचनैश्च विभीषणः पलाशधूम्रसङ्काशो ग्रहपीडापकारकः। घोरदंष्ट्राकरालश्च करोतु विजयं मम खड्गकेटकहस्तश्च वरेण्यो वरदः शुभः। शिवभक्तश्चाग्रजन्मा ग्रहपीडां व्यपोहतु एते ग्रहा महात्मानो महेशार्चनभाविताः। शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः। शान्तिं कुर्वन्तु मे हृष्टाः सदा कालं हितैषिणः। नवग्रहपीडाहरस्तोत्रं सम्पूर्णम्। अश्वत्थस्तोत्रम्। श्रीनारद उवाच अनायासेन लोकोऽयं सर्वान् कामानवापुनीयात् सर्वदेवात्मकं चैकं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच शृणुदेवमुने स्वत्थं शुद्धं सर्वात्मकं तरुं यत्प्रदक्षिणितो लोकः सर्वान् कामान् समश्नुते। अश्वत्था दक्षिणे रुद्रः पश्चिमे विष्णुरास्थितः ब्रह्मा चोत्तरदेशस्थः पूर्वे त्विन्द्रादिदेवताः। स्कन्धोपस्कन्धपत्रेषु गोविप्रमुनयस्तथा मूलं वेदाः पयो यज्ञाः संस्थिता मुनिपुङ्गव। पूर्वादिदिक्षु संज्ञाता नदी नदसरोब्धयः
तस्मात् सर्वप्रयत्नेन ह्यस्वत्थं संश्रयेद्बुधः। त्वं क्षीर्यफलकश्चैव शीतलस्य वनस्पते त्वामाराध्य नरो विन्द्यादैहिकामुस्मिकं फलं चलद्दलाय वृक्षाय सर्वदाश्रितविष्णवे बोधिसत्त्वाय देवाय ह्यस्वत्थाय नमो नमः। अस्वत्थ यस्मात् त्वयि वृक्षराज नारायणस्तिष्ठति सर्वकाले अथः श्रुतस्त्वं सततं तरूणां धन्योऽसि चारिष्टविनाशकोशी क्षीरदस्त्वं च येनेह येन श्रीस्त्वां निसेवते सत्येन तेन वृक्षेन्द्र मामपि श्रीर्निसेवताम् एकादशात्मरुद्रोऽसि वसुनाथशिरोमणिः नारायणोऽसि देवानां वृक्षराजोऽसि पिप्पल अग्निगर्भः समीगर्भो देवगर्भः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो यज्ञगर्भो नमोऽस्तु ते आयुर्बलं यशो वर्चः प्रजाः पशुवसूनि च ब्रह्मप्रज्ञां च मेधां च त्वं नो देहि वनस्पते सततं वरुणो रक्षेत् त्वामारादृष्टिराश्रयेत् पीतस्त्वां निसेवन्तां तृणानि सुखमस्तु ते अक्षिस्पन्दं भुजस्पन्दं दुःस्वप्नं दुर्विचिन्तनं शत्रूणां च समुत्थानं ह्यस्वत्थसमयप्रभो अस्वत्थाय वरेण्याय सर्वैश्वर्यप्रदायिने नमो दुःस्वप्ननाशाय सुस्वप्नफलदायिने मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः। यं दृष्ट्वा मुच्यते रोगैः स्पृष्ट्वा पापैः प्रमुच्यते यदाश्रयाच्चिरज्जीवी तमस्वत्थं नमाम्यहम्। अश्वत्थसुमहाभाग सुभगप्रियदर्शन इष्टकामाश्च मे देहि शत्रुभ्यस्तु पराभवम् आयुः प्रजां धनं धान्यं सौभाग्यं सर्वसम्पदं देहि देव महावृक्ष त्वामहं शरणं गतः ऋग्यजुःसाममन्त्रात्मा सर्वरूपी परात्परः अश्वत्थो वेदमूलोऽसा वृषभिः प्रोच्यते सदा ब्रह्मः गुरुः चैव दरिद्रो व्याधिपीडितः आवृत्य लक्षसङ्ख्यं तत् स्तोत्रमेतत् सुखी भवेत् ब्रह्मचारी हविष्यासि त्वदः सायी जितेन्द्रियः पपोपहत चित्तोऽपि व्रतमेतत् समाचरेत् एकाहस्तं द्विहस्तं वा कुर्याद् गोमयलेपनम् अर्चेत् पुरुषसूक्तेन प्रणवेन विशेषतः मौनी प्रदक्षिणां कुर्यात् प्रागुक्तफलवाग्भवेत् विष्णोर्नामसहस्रेण ह्यच्युतस्यापि कीर्तनात् पदे पदान्तरं गत्वा करचेष्टाविवर्जितः वाचा स्तोत्रं मनोध्याने चतुरङ्गं प्रदक्षिणम् अश्वत्थः स्थापितो येन तत्कुलं स्थापितं ततः धनायुषां समृद्धिस्तु नरकात् तारयेत् पितॄन् अश्वत्थमूलमाश्रित्य शाकान्नोदकदानतः एकस्मिन् भोजिते विप्रे कोटिब्राह्मणभोजनम् अश्वत्थमूलमाश्रित्य जपहोमसुरार्चनार्थ अक्षयं फलमाप्नोति ब्रह्मणो वचनं यथा एवामाश्वासितोऽश्वत्थः सदाश्वासाय कल्पते यज्ञार्थं छेदिते स्वत्थे ह्यक्षयं स्वर्गमापुनीयात् छिन्नो येन वृथा स्वस्थश्छेदिता पितृदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः अश्वत्थः पूजितो यत्र पूजिताः सर्वदेवताः अश्वत्थ स्तोत्रम संपूर्णम। शनिवार के दिन
शनि पीड़ा से मुक्ति पाने के लिए अश्वत्थ स्तोत्र, शनि अष्टोत्तर शतनाम स्तोत्र और नवग्रह पीड़ा स्तोत्र अवश्य श्रवण करें। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें एवं आगामी वीडियो की सूचना पाने के लिए बेल आइकन के बटन को दबाएं। जय श्री राम।